मारू कप हमार चकाचक हो गे दादा। ओ हो, मार सीसी रोड, रंगा रंग मंच बन गे हे दादा। मार दलदल रहिस हे गाँव लालपुर के जात ले, चकाचक हो गे हे। ए हे, इही घर आय तइसे लगत हे। ए, भांटो! वही दे हमर भांटो मन होय कहत हे। दीदी वो! ए, भांटो! आय? दीदी वो! कोनो नइ हे घर म तइसे लगत हे। कहाँ गे हे? आय, तिंवरा, अंकुरी लुआ गे, गरमी धान तक लुआ गे, गहूं लुआ गे, सगा माने चल दे तइसे लगत हे। ए दीदी! का हो गे? या, आ गे दीदी? का? पाँव परत हँव वो। पाँव परत हँव दीदी। दीदी, दाई ह भेजिस हे, हमर गाँव म ना, हमर गाँव कहिथँव वो, मोरे बिहाव होवत हे दीदी। हाँ। हाँ, अब भुला गे रहेंव, पहिली नेवता, नेवता ल तुही लावत हव वो। हमर बर लुगरा ले हवस? लुगरा? अच्छा, घर म तोर बर मस्त लेवा हे, चकाचक वो। अउ दीदी, ए, भांची भांचा मन नइ दिखत हे वो? गड्डन हवे मन। घर म हवय? अउ भांटो ह नइ दिखत दीदी? ओहू घर म हवय। ओहू घर म हे? आहा, त सुन न दीदी, हाँ। दाई हे ना, हाँ। तोर बर का भेजे बतावँव? का भेजे? रसगुल्ला। याद रे। अउ भांची भांचा बर ना गुजिया भेजे हे। अच्छा। अउ भांटो बर लंबा लंबा केरा। अबे दीदी, सुन न वो। श्री देवी नमः। या, काय श्री देवी? काजोल नमः। करिश्मा नमः। गांव के सुखवारो नमः। ए दीदी। पड़ोसिन मोर इतवारा नमः। बोलो। काकरो घर कथा पढ़त तइसे लगत हे। सुन ना दीदी, हाँ। वो तो ठीक हे, सुन ना। अउ मोर बिजली कहाँ नइ दिखत हे वो? तोर बिजली हे? बिजली नहीं वो, मोर समधिन हवय। वही ना घटा। त बला ना दीदी थोरे को। नानपन म भेंटे रहे दीदी, ओखर मुलाकात कर लेते हो। बिहाव म लाहूं रे, बिहाव म। हैं? बिहाव म लाहूं। बला ना दीदी। ये बलाओ तो। अब बला ना। ए दीदी, भांटो आगे तइसे लगत हे, त बला ना भांटो लो। भांटो, पा लागी गो, पा लागी भांटो। सुन न भांटो। एती ले ओती कइसे भाई? मोर बिहाव होवत हे। अउ कइसे करव? सबो झन ला मैं लेके लाय हंव भांटो, दीदी ल भेज देते गा। अइसे एती भेजव? हमर डहर ओसने रीति चलथे भांटो। ढंग से पाँव पर, ढंग से। पर डरे भांटो ये दे। कुल मिला के के घाव परही, पर तो डरिस हवय, पर तो डरिस, के घाव परही? हाँ, तो ओकर बहिनी अस वो। ए भांटो। कहिबे के, हाँ? भेज देबे गा। मोर भाई भेजे बर भेजहूं, लेकिन मैं कइसे करहूं भाई? कइसे करथस बे मोरे आघू मोरे बहिनी ला? साले धर रपटी, थोड़ा कायदा प्लस कानून समझे कर ना बे। तोर बहिनी ला तोर आघू में अइसे कर, कइसे लगही? थोड़ा दुरिहा घुंच के, समझदार हो ना यार। You are right, you are right, चिट्ठी पागल। त मजा भांटो। You are right, you are पागल। जात हंव भांटो, एके संग रहा। अपन भाई संग जात हंव मैं। हेलो।